नमस्कार, जय जोहार संगवारी हो। छत्तीसगढ़ी के नंबर 1 यूट्यूब चैनल म आप जम्मो झन के स्वागत हे। आप मन छत्तीसगढ़ के कोन जगह ले समाचार सुनत ह, कमेंट बॉक्स म जरूर बताहा। त समाचार के शुरुआत करबो आज के प्रमुख समाचार ले। मुख्यमंत्री विष्णुदेव साय के संग हजारों लोगन मन करिन योग अभ्यास अउ कहिन कि स्वस्थ समाज के निर्माण करे सेती योग जरूरी होथे। बच्चा मन ला प्रेरित करत कहिन कि योग ले विद्यार्थी जीवन संवर जही, योग स्वस्थ समाज बर एकदम जरूरी हे। दर्दनाक सड़क हादसा, जिहां जेसीबी के टक्कर ले स्कूटी सवार महिला के मौका म मौत। मामला कांकेर जिला के कोतवाली थाना क्षेत्र के घटना। सूचना म पुलिस टीम मौका म मौजूद, महिला प्राइवेट बैंक के कर्मचारी बताया जावत हे। जैजैपुर के अंतर्गत डिजिटल पंचायत बेलादुला म 10वां अंतर्राष्ट्रीय योग दिवस संयुक्त रूप ले मनाए गिस, जेमा ग्राम पंचायत सचिव, गुरुजन, मैडम, आम जनता, आंगनबाड़ी कार्यकर्ता अउ ग्रामीण मन योग करिन हे। मंत्रिमंडल के विस्तार, प्रदेश म मंत्री के दू पद बर थोक म दावेदार। प्रदेश के विष्णुदेव साय सरकार बर अब दू मंत्री के पद खाली हे। जिहां पहिली ले एक पद खाली रहिस, फेर अब बृजमोहन अग्रवाल के सांसद बने के बाद मंत्री पद ले इस्तीफा के बाद अब दू पद खाली हे। थोक म भाजपा के विधायक मन दावेदार। प्रशिक्षण के बेरा शिक्षक के मौत, ट्रेनिंग सेंटर म मचिस हड़कंप। मामला पिपरिया थाना के बिरकोना गांव के, जिहां शिक्षा विभाग के नवा शिक्षा नीति के तहत 58 शिक्षक मन के प्रशिक्षण दिए जावत रहिस। शिक्षक लक्ष्मीकांत गुप्ता ट्रेनिंग लेहे गए रहिन। करंट के चपेट म आए ले पांच मवेशी के मौत। मामला जांजगीर चांपा जिला के शिवरीनारायण ले बड़का समाचार, जिहां संझा बेरा आंधी तूफान के कारण 11 केवी के मेन तार गिरे ले पांच मवेशी के मौत करंट लगे ले होए हे। बलौदाबाजार कलेक्टर एसपी कार्यालय म सफेद ध्वजा लगोइया आरोपी गिरफ्तार। पुलिस के कार्रवाई, सीसीटीवी कैमरा के आधार म आरोपी के पहचान कर गिरफ्तारी करे गए हे। आरोपी मन के नाम डिगेश्वर बांधे, उमर 21 साल, रहुइया कोरदा, थाना लवन बताए जावत हे।